ये बिना नहाए खाना खात हे, रोटी खात हे बिना नहाए बस। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर से स्वागत है आप मन के हमर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो? ठंड के दिन में अपन अपन ख्याल रखत हो ना? हमन तो अपन अपन ख्याल रखत हन। ये दे हमर डिम्पल बिटिया ला स्वेटर पहिना हन। आप मन पिछला वीडियो में देखे रहे हो, हाफ वाला पहिनथे सुबह सुबह, मतलब शाम को, और रात में फिर सोए के समय एला पहिनथे। फुल नहीं पहिने। तो देखो, अभी सुबह के होत हे, 8:30 होत हे। हमन सब कोई आज लेट से उठे हन, मतलब 8:30 होत हे, तो 8 बजे सो के उठे हन। अभी दे फ्रेश व्रेश होके आहन, अउ ये दे हमर डिम्पल ह अभी भी आधा नींद में हे। अउ ये दे हमर चाय रेडी होत हे, अउ चावल बनने वाला है, खाना भात बनने वाला है। अउ आज का का सब्जी बनाही, यही बताही। भांटा अउ आलू। आप ये ऐसन बोलना है। भांटा आलू। अउ जय जोहार कौन बोली? यहाँ पे पनीर सब्जी। मैं बना रही हूँ। डिम्पल के लिए पनीर सब्जी आ गे। डिम्पल बर पनीर सब्जी। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, नाचत हे। पनीर सब्जी आ गे बोले तो नाचत। ए, डिक, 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 डिक। तो ये का बनाबे आज सब्जी में? आई, मैं भुला गई थी यार। मैं तो ओ कथूंगा। ओ कथूंगा। ओ कथूंगा। ऐसे हाँ सब देती। ओ कथूंगा। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आगे का का होथे फिर देखो आप मन ह वीडियो में। तो देखो हमर डिम्पल बेटी ह हदे तोस निकाल डरे हे, दे झिल्ली से अपने ह निकाले हे। ते निकालेस ना पापा? हाँ बोल दे, हाँ बोल। तो दे भांटा अउ टमाटर पौलत। वो बाद में लेगा तो सही होगी, गरम भी होगी। बोलियो। बाबा। ए दे तो तोस, ए दे, ए दे, ए दे, ए दे। ए ले। ए दे, ए देखो, देखो, कैसे भागत। ए! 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 तो एहा ना मंदिर के पूजा बाल्टी में पानी भरा है, ओला ना ये जाके खेले में धरथे। ए! हाँ, दे बेटा, वो गिलास में दे। दे पापा, उसको दे, दे गिलास को दे। अरे इसको नहीं, ये देखो संगवारी हो, ये मोला खाला दे। ये मैं चाय पीऊँ, मैं पूपू पीऊँ। ओला दे, ओला, ओला। गिलास ला दे ना, हाँ, ले। ये मत वाला, दे, रात भर दे पापा, दे। ए पापा, दे। ये देखो, गंदी, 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 गंदी। ओ पापा, गंदी, गंदी ना। छी, छी, छी। कैसे करो त, ये पूरा चढ़ के है। ए दे डिम्पी, ये ले आ। ओ देखो बाबा, ओ दे, ओ दे, उधर देखो, उधर देखो, उधर देखो। उधर सब्जी में नमक डाल रही है मारी पगली। उसके बाद डालेंगे हल्दी। नहीं पापा, क्या उसको ला, नो, गिलास को ला, उसको ला, उसको ला, उसको, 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 जल्दी जाओ, उसको ला, उसको, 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 उसको लाओ। देखो ना, उसको गिलास मंगा रहा है। ये दे इसको, ये दे, ये दे। तो हमर डिम्पल के दे तोस तैयार हो गे। नहीं खास। अरे नहीं खास। कैसे नखरा मारत हे। ए दे मोरो चाय, खैर मैं तो चाय पी के रेडी हो चुके रहे हूँ, लेकिन फिर से एक बार मिलिस तो मौका नहीं छोड़ों मैं, चाय के नशेड़ी हूँ। अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है। मार मत। खवा ना ता। तो खवा ना, मैं खवाहूँ। खवा भी। तो संगवारी हो, सब्बो काम बुता ल मैं करथों, काहे नहीं करे। आज तक कभी सच नहीं बोलों, तो का झूठ बोलूँ, बता। देखो, लइका भर ला रोवाथे, चुप कराय ल नहीं जाने। चलो, मिलथन आगे। आगे का होथे, वीडियो में बने रहो। तो हमर सुबह के चाय पानी नाश्ता हो गे हे, अउ अभी मैं जाहूँ गाड़ी साफ करे बर अपन गाड़ी ला। अउ अभी देखो ये का करत हे, ये रात के चावल बचे हे खाना, मतलब भात। एला का बनाही? मोठा रोटी बोलत हे, मैं बोलथों डउका रोटी। तो आप मन कोन कोन खाथो अपन गाँव गँवई शहर में डउका रोटी अउ अंडाकर रोटी अउ का कहिथे अंगाकर, अंगरा में जो बनाथे ना चूल्हा में, कोयला आगी में, ओला अंगाकर रोटी कथे। ये गैस में बनही त ये डउका रोटी। ठीक है संगवारी हो, आज के वीडियो में अभी बने रहो। अभी वीडियो बहुत अउ हे, अभी जात में हाँ गाड़ी साफ सफाई करे बर, ओकर बाद फिर मिलथों आप मन ला। तो चलो दिखाथन आप मन ला वीडियो में आगे का का होथे। यहाँ दे हमर भांटा आलू सब्जी डबकत हे। कार की संगवारी हो, अभी सब्जी वहीच वही होगे, सेमी आलू नवलगोल, सेमी आलू नवलगोल। ओखर वजह से ना मैं बोला आज कुछ महाराष्ट्र के फेवरेट सब्जी ये है। महाराष्ट्र में आलू भांटा ये बहुत बढ़िया सब्जी माने जाथे वहाँ। जैसे हमर रायपुर मतलब छत्तीसगढ़ में ना आलू बड़ी फेमस है ना, कहीं साग नहीं है ना, चलो आलू बड़ी बना दो ऐसे। तो वैसने महाराष्ट्र में ना आलू भांटा है, तो वहाँ के फेमस है वो। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं यहाँ पहुँच गया हूँ अपन पार्किंग में, अउ देख सकथो मैं दे पार्किंग में आ गया हूँ। तो मैं अपन गाड़ी ला दिखात हूँ, ये दे मोर गाड़ी। आप मन तो देखेच हो मोर गाड़ी ला। अभी बस एखर साफ सफाई करना है। आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ कैसे दिखत मोर गाड़ी है। पीछे से देखो संगवारी हो, ये दे मोर गाड़ी और नंबर दिखत हे। तो संगवारी हो, कृपया करके जेन नंबर ला देख डरे हो वो कॉल मत करहू, माफ़ी चाहत हूँ आप मन से। ये दे मोर गाड़ी, देखो कितना धूल जमे है, बहुत धूल जम चुके हैं। और ये दे पार्किंग अभी खाली है, काबर कि अभी सब गाड़ी मन ला हटवा दे हे, ओनली छोटे गाड़ी मन ला रखे हे। और एक ठो बस है, और बाकी यहाँ अभी शादी कार्यक्रम होने वाला है, तो ओकर वजह से खाली करवा दे हे। ठीक है संगवारी हो, तो वीडियो में बने रहो, मैं जब तक गाड़ी साफ सफाई कर लेता हूँ। तो मैं गाड़ी साफ करके आ गया हूँ। ये कहाँ बैठे है देखो, डिम्पे या अरे दे नहाए खोरे नहीं है, अरे ह कंघी करत रहिसे, बस यही। देखो दर्पण के सामने में लइका ल बैठार दे मशीन ऊपर, अपन ह कंघी करत रहिस, कंघी ल लुका के आ गे ना, देख ना, कंघी, ये दे, कंघी ये दे, लुका दे रहिसे। बाल में लगा के का? चप्पल के। संगवारी हो, वीडियो में बने रहो, आगे फिर का का होथे देखते रहो। संगवारी हो, मोर खाना पीना हो गे। हाँ, दिखाऊँ। ये देखो, ये बिना नहाए खाना खात हे। खाना नहीं खात हे, रोटी खात हे बिना नहाए, बस यही। गंदी। ठीक है, तो अरे शेर का भी दातुन करता है संगवारी हो, देखे हो? ये देखो, ये लोमड़ी है, लोमड़ी। मैं शेर हूँ, शेर, बब्बर शेर। संगवारी हो, देखो, मोर टिफिन भी पैक हो गे। एक में हे चावल अउ चुरचुटिया आलू, अउ एक में हे पनीर मटर, मटर पनीर। तो आज के लंच बहुत शानदार होने वाला है। और अभी मैं खा हूँ आलू भाटा, आप मन वीडियो में देखे हो ना, अभी आलू भाटा बने हे आज हमर घर। और मोर ससुराल के चुचुटिया आलू और किराएदार घर के मटर पनीर। तो आज के लंच बहुत जबरदस्त और शानदार होने वाला है। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी तो फिलहाल अब मैं जात हों ड्यूटी में, अभी टाइम हो चुके हे 10:45, 10:45 हो चुके हे। तो अब मैं निकलहूँ ड्यूटी, तो दिखाता हूँ आप मन ला ड्यूटी में कहाँ जात हूँ मैं। तो वीडियो में बने रहो, आगे का का होथे। जैसे कि देख सकते हो, मैं आ गे हूँ ड्यूटी में। अभी काम तो लगे नहीं है, अभी टाइम होथे 11:30, 1 घंटा करीब हो गए मोला आए। और आप मन ला एती दिखत होही, ओदे छोटे से पान ठेला है, वो मोर भाई खोले है पान ठेला और पंचर दुकान है यहीं पास। और ये बाजू में खड़े है मोर भाई के छोटा हाथी है। और मोर गाड़ी ला तो देखेच हो, जानतेच हो, पहचानतेच हो। तो अउ एक झन भाई आ गे हे मोर पुराना, ओकर से भी मिलात हूँ आप मन ला, तो वीडियो में बने रहो। हमर भाई दे मिले हे। हाँ। चाय पियाही भाई। नहीं, नहीं। हाँ। चाय और नहीं पिया भाई, ये देख, मिली पार्टी। महीना में 30 दिन मैं पिलात हूँ, एक दिन ये पिलाथे। हाँ। एको दिन पिलाए भाई मनी भाई है। अब का पता भाई, दिन तो वो चाय वाले गवाही है। हाँ, हाँ। अब वही बताही, ले बता दाई। एक तो आप नहीं पिया है भाई, एको दिन। अपन अपन चाय पीथो, हाँ, अउ गोठिया। ये देख। ये पैसा देख बेर भाग जाथे भाई। अपन अपन वो चाय बाद में काय कहिथे, तोला वो दी, तोला वो दी। हाँ, ये एखर करस्तानी है। मुंह मत छुपा, कैमरा में बोल। छुपा तो भाई, तेरे तोर तरफ से पार्टी है चाय वाला। नहीं है। चल, कल के मीटअप के खर्चा उठा ले, मैं आज के तोर पूरा खर्चा उठाऊँ। चल। चल, ठीक। ठीक है। पूरा खर्चा तोर उठाई, पारखा दे। हाँ। ऐसे? हाँ, मुंगेली जाबो त? हाँ। जाबे ना मुंगेली? चलेंगे ना वहाँ, क्यों नहीं चलेंगे? सुन ले। पेंट लेबे। संगवारी हो, देख सकते हो, ये हमार मामा है, बहुत शकुनी है। ये चाय वाय पैसा वैसा नहीं दे। गजब बेइज्जती है। अइसने रेंग देथे, कोई भी ला टोपी पहिना देथे। अरे, का बोलते हो, कौन सा पिक्चर है? जो जीजा बोलेंगे वो वही मैं करूँगा, ऐसे भी। तो कौन सा पिक्चर है? समझ नहीं आया। बंधन, बंधन, बंधन पिक्चर के हरे, दीदी भांटो के प्यारा। जो जीजा जी बोलेंगे वो मैं करूँगा। जैसे कि आप मन देखे हो, चाय वाय पिए के बाद, हमर मामा के साथ मस्ती मजाक करे के बाद मैं ह, अभी मैं ह दूसरा दिन, मतलब ये वीडियो दूसरा दिन शूट करत हूँ संगवारी हो, काबर कि वो दिन शनिवार के दिन रहिस हे, वो दिन मैं सामान लोड करके मैं कवर्धा आ गे रहे हूँ, और अभी मैं ये वीडियो बनात हूँ संडे के दिन, और कवर्धा में रुके रहे हूँ रात में ह, मोर गाड़ी खाली नहीं होय रहिस तो ओखर वजह से लेट हो गए। और वीडियो ला मैं तो आज संडे के ही डालना रहिस हे, लेकिन मतलब आप मन के बीच लाना रहिस हे, लेकिन एक कुछ कारणवश लेट हो गए, तो वीडियो मैं आज शूट करत हूँ संडे के ही दिन। और अभी मैं हूँ बेतर में, बेरा बेतर, जो बेमेतरा से मतलब दाढ़ी जाथे वो रोड में। तो संगवारी हो, चलो अब मैं घर जाके मिलता हूँ आप मन ला, और हो सके तो बेमेतरा के भी वीडियो दिखाहूँ आप मन ला। बेमेतरा अभी बहुत अच्छा चमक गे हे, बहुत अच्छा लाइटिंग वगैरह रहिस हे रात में आ हों तो। तो चलो दिखात हूँ आप मन ला बेमेतरा सिटी, और ओकर बाद मिलता हूँ मैं घर में। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो आप मन ला बेमेतरा के तो वीडियो नहीं दिखा पाए हूँ, काबर कि जल्दी जल्दी मोला रायपुर पहुँचना रहिस, काबर कि ये पूरा 24 घंटा, मतलब एक दिन पूरा बाहर रहे हूँ मैं घर से ना, तेखर वजह से मैं ना हड़बड़ हड़बड़ घर आ हूँ। और ये पापा पापा रटत रहिस हे ह, ओकर नाम से अउ जल्दी आ हूँ। देखत हो मोर हालत अभी, मतलब अभी दिन के कतना बजत हे? 2 से ज़्यादा हो गए शायद तक, 3 बजने वाला है। तो मैं कवर्धा गे रहे हूँ, तो वहाँ फंस गे रहे हूँ कुछ कारणवश, ओकर वजह से मैं नागपुर भी नहीं जा पाए हूँ, मोर टिकट कैंसिल करे ल पड़िस हे। और देखो, आते ही एखर मस्ती चालू हो गई। और चना खात हे, ये फूटे चना खात हे संगवारी हो। एखर दांत, तोर दांत दिखा दे पापा, आ कर दे, आ, आ, आ कर दे पापा, आ। चना गोंजा हे का? तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो बस अतना ही। तो का बोलथे, मया दुलार बनाए रखू अउ अपन अपन ख्याल रखू ठंड के मौसम में। हाँ, तो हमर डिम्पल भी बोलत हे, ख्याल रखू आप मन के, अउ हमू मन अपन अपन ख्याल रखबो। तो मिलथन फिर से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। बाय बाय। ए ले, बाय कर दे। ले, बाय कर। बाय।